टाटा आयरन और स्टील कंपनी के स्थापना 1907 में हुआ। पूर्वी सिमी जिला से मैग्नेटाइट लौह अयस्क प्राप्त किया जाता है, जिसमें लोहे की मात्रा का प्रतिशत 36 से 54% तक होता है। लौह अयस्क के रिजर्व की दृष्टि से झारखंड देश का दूसरा 26% सबसे बड़ा राज्य है, जबकि उत्पादन की दृष्टि से देश का चौथा स्थान रखता है। लौह अयस्क के रिजर्व की दृष्टि से झारखंड देश का दूसरा 26% सबसे बड़ा राज्य है, जबकि उत्पादन की दृष्टि से देश का चौथा स्थान रखता है। भारत का सबसे पुराना लौह अयस्क खान गोरू मोहिसिनी रायरंगपुर उड़ीसा है, जहां 1904 में लौह अयस्क का कार्य प्रारंभ हुआ था। इसी से प्रेरित होकर झारखंड में टिस्को लौह और इस्पात उद्योग की स्थापना हुई। भारत का सबसे पुराना लौह अयस्क खान गोहू मोहसिनी रायरंगपुर उड़ीसा है, जहां 1904 में लौह अयस्क का कार्य प्रारंभ हुआ और इससे प्रेरित होकर टिस्को ने लौह अयस्क का उद्योग की स्थापना झारखंड में किया। शाहपुर का किला को चलानी किला भी कहा जाता है। शाहपुर का किला को चलानी किला भी कहा जाता है। शाहपुर के किला को चलानी किला भी कहा जाता है। शाहपुर किला चलानी किला, शाहपुर किला चलानी किला। पद्मा का किला NH 20 पर स्थित है। पद्मा का किला national highway 20 number में स्थित है। पद्मा का किला national highway 20 number पर स्थित है। दोईसा का किला को 27 सितंबर 2019 को राष्ट्रीय स्मारक घोषित किया गया। दोईसा किला को, जिसको झारखंड का हम्पी भी कहा जाता है, 27 सितंबर 2019 को राष्ट्रीय स्मारक घोषित किया गया। दोईसा किला, जिसे झारखंड का हम्पी कहा जाता है, 27 सितंबर 2019 को राष्ट्रीय स्मारक घोषित किया गया। राज्य में औसतन लगभग 27,000 लोग पर एक पुलिस थाना है और राज्य में 431 पुलिस थाने हैं। राज्य में 431 पुलिस थाना है। 70,000 लोग पर एगो पुलिस थाना है। लड़का कांड से मिले वाला गीत रचना बरजू राम पाठक द्वारा लिखल जाय है। लड़का कांड से मिले वाला गीत रचना बरजू राम पाठक द्वारा लिखल जाय है। मोर पिछवारी बनही भैया कर घर, झटे डेगी डडिया फैलावत हो लाल संस्कार गीत है। मोर पिछवारी बनही भैया कर घर, झटे डेगी डडिया फैलावत हो लाल संस्कार गीत है। मोर पिछवारी बनही भैया कर घर, झटे डेगी डडिया फैलावत हो लाल संस्कार गीत है। मोर पिछवारी बनही भैया कर घर, झटे डेगी डडिया फैलावत हो लाल संस्कार गीत है। मांद घासी अपन रचना में निराकार ब्रह्मा कर गुणगान करे ले प्रेरित करायना। मांद घासी अपन रचना में निराकार ब्रह्मा कर गुणगान करे ले प्रेरित करायना। गुडू बाजपुर नाव कर गांव से भीम महतो कर जीवन जुड़ल है। गुड्डू बाजपुर नाव कर गांव से भीम महतो कर जीवन जुड़ल है। झूमन, निर्गुण, भजन, गोदना विविध गीत के अंतर्गत आते हैं। झूमर, निर्गुण, भजन, गोदना विविध गीत के अंतर्गत आते हैं। झूमर, निर्गुण, भजन, गोदना विविध गीत के अंतर्गत आते हैं। देवउठान के बाद लियावन तिथि का निर्धारण किया जाता है। देवउठान के बाद लियावन तिथि का निर्धारण किया जाता है। देवउठान के बाद लियावन तिथि का निर्धारण किया जाता है। करहु पूरन मन कामना हमार, करुणा करु करुणा करु, हम निपटे गंवार करुणा करत घासीराम। इस उर। अंधकार झुमटा डमकच रात्रि के तीसरे पहर से भोर तक चलता है। यह डमकच शिष्ट गीत है। करहु पूरन मन कामना हमार, करुणा करो करुणा करो, हर निपटे गंवार, करुणा करत घासी राम। डमकच शिष्ट गीत है। डमकच शिष्ट गीत। करो पुरान मन कामना हमार, करुणा करो, हम निपटे गंवार, करुणा करत घासी राम। डमकच शिष्ट गीत है। करहु पुरान मन कामना हमार, करुणा करो, हम निपटे गंवार, करुणा करत घासी राम। डमकच शिष्ट गीत है। पूर्वे पश्चिम से आय गेल जहाज, जहाज दुराही ठाढ़, निकलू गे माय मोरा परिछा जहाज, जहाज दुराही ठाढ़। बंगाली कर घिया आयो, छूछे जहाज में माथ, छूछे जहाज। परिछन गीत है। पूर्वे पश्चिम से आय गेल जहाज, जहाज दुराही ठाढ़, निकलू गे माय मोरा परिछू जहाज, जहाज दुराही ठाढ़। बंगाली कर पिया आयो, छुछे जहाज में माथ, छुछे जहाज। ये परिछन गीत है। पूर्वे पश्चिमे से आय गेल जहाज, जहाज दुराही ठाढ़, निकलू गे माय मोरा परिछू जहाज, जहाज दुराही ठाढ़। बंगाली कर पिया आयो, छुछे जहाज में माथ, छुछे जहाज। परिछन गीत है। छोटे मोटे छोकड़ी 50 बीड़ा पान रे, 50 बीड़ा पान, तनी चूना बदेश रांची शहर भूले जाए। दमकच थप्पड़ी गीत है ये। दमकच थप्पड़ी ऐसे कहता है। छोटे छोटे छोकड़ी 50 पीड़ा पान रे, 50 पीड़ा पान, तनी चूना बदे रांची शहर भूले जाए। दमकच थप्पड़ी मतलब छोटे छोटे मोटे छोकड़ी 50 बीड़ा पान खाएगा, डमकच डम के कच के थप्पड़ी मार दो, थप्पड़ है डमकच थप्पड़ी। छोटे मोटे छोकड़ी 50 बीड़ा पान रे, 50 बीड़ा पान, तनी चूना बदे रांची शहर भूले जाए। डमकच थप्पड़ी है। नागपुर क्षेत्र में संस्कार जन्म के बाद विवाह संस्कार सबसे महत्वपूर्ण होता है। जन्म के बाद विवाह संस्कार। खीर खिलाइब खियाइब सिकरा पेरवा हो, पर दे दूध पियाइब लाल लुगा डंडिया में, राम राम कहे लाल लुगा डंडिया डंडिया में। कहाँ सुतबई सिकरा पेरवी हो, कहाँ सुतबई लाल सुगा इंडिया इंडिया में, रामे रामे कहे लाल लुगा इंडिया इंडिया में, डंडिया डंडिया में। दोहरी डमकच गीत है ये। खीर खियाब सिकरा पेरवा हो, पर दे दूध पियाइब लाल लुगा डंडिया में, राम राम कहे लाल सुगा डंडिया डंडिया में। दोहरी डमकच गीत है ये। खीर खियाब सिकरा पेरवा हो, पर दे दूध पियाइब लाल लुगा डंडिया में, राम राम कहे लाल सुगा डंडिया डंडिया में। दोहरी डमकच। दोहरी डमकच गीत ऐसा होता है। दोहरी डमकच, ये दोहरी डमकच है। खीर खियाइब सिकरा पेरवा हो, पर दे दूध पियाइब लाल लुगा डंडिया में, राम राम कहे लाल सुगा डंडिया में। दोहरी डमकच गीत है ये एकदम दोहरी डमकच। दोहरी डमकच ऐसे गाया जाता है। खीर खियाइब सिकरा पेरवा हो, पर दे दूध पियाइब लाल सुगा डंडिया में, राम राम कहे लाल सुगा डंडिया डंडिया में। जन्माष्टमी वध संबंधी गीत है। जन्माष्टमी व्रत संबंधी गीत नागपुरी लोकगीत के अंतर्गत आता है। जन्माष्टमी व्रत संबंधी गीत के अंतर्गत आएगा। जन्माष्टमी व्रत संबंधी गीत। घर भरना संस्कार लियावन संस्कार के समय किया जाता है। घर भरना संस्कार लियावन संस्कार के समय किया जाता है। घर भरना संस्कार लियावन संस्कार के समय किया जाता है। घर भरना संस्कार लियावन संस्कार के समय। घर भरना संस्कार लियावन संस्कार के समय। घर भरना संस्कार लियावन संस्कार के समय किया जाता है। घर भरना संस्कार लियावन संस्कार के समय किया जाता है। कर्म पर्व की तैयारी तीज पर्व के दूसरे दिन से किया जाता है। कर्म पर्व का तैयारी तीज पर्व के दूसरे दिन से किया जाता है। कर्म पर्व की तैयारी तीज पर्व के दूसरे दिन से। लोकगीत से पहले ग्रामगीत क्षेत्रीय लोकगीत को कहा जाता था। लोकगीत से पहले ग्रामगीत क्षेत्रीय लोकगीत को कहा जाता था। नागपुरी भाषी क्षेत्र में वैवाहिक कार्यक्रम की शुरुआत लड़का लड़की को हल्दी लगाकर किया जाता है। पानी काटने और पानी काटने का काम कन्या के बहनों द्वारा किया जाता है। वाल्मीकि ने राम जन्म के अवसर पर गंधर्व द्वारा गाने और नाचने का वर्णन किया है। वाल्मीकि ने राम जन्म के अवसर पर गंधर्व द्वारा गाने और नाचने का वर्णन किया है। वाल्मीकि ने राम जन्म के अवसर पर गंधर्व द्वारा गाने और नाचने का वर्णन किया है। तीर्थ यात्रा, गण आगमन के गीत संस्कार विषय गीत के अंतर्गत आते हैं। तीर्थ यात्रा, गण आगमन का गीत संस्कार विषय गीत है। तीर्थ यात्रा, गण आगमन के गीत संस्कार विषय गीत है। सिंदूरदान के समय वर वधू को भौरी फिराया जाता है। सिंदूरदान के बाद वर वधू को भौरी फिराया जाता है। सिंदूरदान के बाद वर वधू को भौरी फिराया जाता है। सिंदूरदान के बाद वर वधू को भौरी फिराया जाता है। अब डमका झुमटा का गीत बोलते हैं। डमका झिमटा का गीत इस प्रकार है। अम्बा मंजरे मधु मताइल रे तैसने पिया मातलय मोर अपने नाम आइबे पिया लिखाइयो ना भेजय रे समुझी मन ढरकत लोर नाग नागिन काचुर छोड़लय हो तैसने छोड़ले पिया मोर। ये डमका झुमटा का गीत है। डमका झुमटा का गीत इस प्रकार है। आंबा मजरे मधु मताइले रे तैसने पिया मातले मोर अपने ना आबय पिया लिखाइयो ना भेजाय रे समझी मन ढरकत लोर नाग नागिन कचूर छोड़लय हो तैसने छोड़ले पिया मोर। डमका झुमटा का गीत है ये डमका झुमटा का गीत है। डमका झुमटा का गीत है ये। आंबा मजरे मधु मताइले रे तैसने पिया मातले मोर आयो ना आवे पिया लिखाइयो ना भेजबे रे समुझी मन ढलकत लोर नाग नागिन कचूर छोड़लय हो तैसने छोड़ले पिया मोर। डमका झुमटा का गीत है ये। आंबा मजरे मधु मतैले रे तैसने पिया मातले मोर अपने ना आबाए पिया लिखाइयो ना भेजे रे समुझी मन डरकत लोर नाग नागिन केचू छोड़ले तैसने पिया छोड़ले पिया मोर। डमका झुमटा गीत है। आगे बोल रहे हैं। अब है डोहरी डमकज, ये एक शिष्ट गीत है। इस प्रकार है डोहरी डमकज शिष्ट गीत। श्री गणपति गज बदन उदार हो चरण पंकज रज बंदी बार बार करुणा करु हरु उर अंधार करुणा करु हम निपटे वार करुणा करु कंठ अग्रे गिरा ज्ञान अगार हो जीव अभरे मम बसु बिद चार करुणा करु। डोहरी डमकज शिष्ट गीत है ये। डोहरी डमकज शिष्ट गीत है। श्री गणपति गज बदन उदार हो चरण पंकज रज बंधी बार बार करुणा करु हरु उर अंधकार करुणा करु हम निपटे बार करुणा करु कंठ अग्रे गिरा ज्ञान अगार हो जीव अग्रे मम बसु बेत चार करुणा करु। डोहरी डमकज शिष्ट गीत है ये। डोहरी डमकज शिष्ट गीत है ये। डोहरी डमकज शिष्ट गीत। श्री गजपति गज बदन उदार हो चरण पंकज रज बंदी बार बार करुणा करु हरु उर अंधार करुणा करु हम निपटे बार करुणा करु कंठ अग्रे गिरा ज्ञान अगार हो जीव अग्रे मम बसु वेद चार करुणा करु। डोहरी डमकज शिष्ट गीत है ये। अगला है डमका झुमटा बोल रहे हैं। डमका झुमटा। एंडी पायरिया दोहरा सिकरी रे। दोहरा सिकरी के जन डमकच खेलवईया के लागे झुपनी ए भाई लागे झुपनी। के जन डमकच खेलमा को डांटा पोटरवा दोहरा सिकरी रे दोहरा सिकरी ए भाई लागी पनी के जान डमकच खेलवईया के लागे झुपनी के अन डमकच खेलवईया के। ये डमकच झुमटा एंडी पायरिया दोहरा झिमटी रे दोहरा सिकरी के जन डमकच खेलवैया लागे झुपनी ए भाई लागे झुपनी। के जन डमकच खेलमा को डांडा पोटरावा दोहरा सिकरी रे दोहरा सिकरी ए भाई लागे पनी के जन डमकच खेलवैया के लागे झुपनी। यह डमका झुमटा, डमका झुमटा गीत है। ये डमका झुमटा, डमका झुमटा गीत है। झुमटा झुमटा गीत एंडी पायरिया दोहरा सिकरी रे दोहरा सिकरी के जन डमकच खेलवैया लागे झुपनी ए भाई लागे झुपनी। के जन डमकच खेलमा को डंडा पटरवा दोहरा सिकरी रे दोहरा सिकरी ए भाई लागे धन पनी के जन डमकच खेलवैया के लागे झुपनी। यह झुमटा गीत है। अब आगे बोले वो भी झुमटा गीत है। गुनते भामते झांझर कतिया मती कंदू तिरिया आपन क्रिया बरजहू बरजहू पूत अपना घूरी फिरी आबे छैला मोर अंगना। ये ढमका झुमटा गीत है। डमका झुमटा गीत। गुनते भानते झांझर छतिया मती कांदू तिरिया आपन क्रिया बरझू बरझू पूत अपना घूरी फिरी आबे छैला मोर अंगना। डमका झुमटा गीत है। ये डमका झुमटा गीत। गुनते भामते झांझर छतिया मती कांदू तिरिया आपन क्रिया बरजहू बरजहू पूत अपना घूरी फिरी आबे छैला मोर अंगना। ये डमका झुमटा गीत है। डमका झुमटा गीत, डमका झुमटा गीत है ये डमका झुमटा। गुनते भानते झांझर छतिया मती कांदू तिरिया अपन क्रिया बरजहू बरजहू पूत अपना घूरी फिरी आबे छैला मोर अंगना। डमका झुमटा गीत है ये डमका झुमटा। गुनते भानते झांझर छतिया मती कांदू तिरिया अपन क्रिया बरजहू बरजहू पूत अपना घूरी फिरी आबे छैला मोर अंगना। डमका झुमटा। आगे एक हरिया डमकच का गीत बोल रहे हैं। अब कौन बटे आहे नी रे आम जोड़ी सरिया कौन बटे आहे रे नया ससुरार पूर्वे तो आहे नी रे जाम जोड़ी झरिया पश्चिमे तो आहे रे नया ससुरार। एक हरिया डमकच गीत है ये। एक हरिया डमकच, एक हरिया डमकच गीत बोल रहे हैं आप। एक हरिया डमकच। कौन बटे आहे नी रे आम जोड़ी सरिया कौन बटे आहे रे नया ससुरार पूर्वे तो आहे नी रे जाम जोड़ी झरिया पश्चिमे तो आहे रे नया ससुरार। एक हरिया डमकच गीत है ये एक हरिया डमकच गीत। एक हरिया डमकच इस तरह से गाया जाता है। कौन बटे आहे नी रे आम जोड़ी झरिया कौन बटे आहे रे नया ससुरार पूर्वे तो आहे नी रे जाम जोटी झरिया पश्चिमे तो आए रे नया ससुरार। एक हरिया डमकच गीत है ये एक हरिया डमकच गीत। कौन बटे आहे नी रे आम जोड़ी सरिया कौन बटे आहे रे नया ससुरार पूर्वे तो आहे नी रे जाम जोड़ी झरिया पश्चिमे तो आहे रे नया ससुरार। एक हरिया डमकच गीत है ये। अगला क्वेश्चन, संस्कार द्वारा जीवन में नियमितता तथा व्यवस्था आती है। संस्कार द्वारा जीवन में नियमितता तथा व्यवस्था आती है। अगला तुलसीदास का कथन है कि गवाही मंगल मंजुल बनी मुनि कलग कलाकंद लजनी। तुलसीदास ने कहा है गवाही मंगल मंजुल बनी मुनि कलग कलानंद लजनी। तुलसीदास ने कहा है, तुलसीदास ने यही बोला है। तुलसीदास क्या बोला है? गवाही मंगल मंजुल बनी मुनि कलग कलानंद लजनी। तुलसीदास ने कहा है, तुलसीदास ने ही बोला है, गवाही मंगल मंजुल बनी मुनि कलग कलानंद लजनी। तुलसीदास ने कहा है, गवाही मंगल मंजुल बनी मुनि कलग कलानंद लजनी। तुलसीदास ने कहा है। बापूजी के गीत सामाजिक ऐतिहासिक गीत हैं। अब अगला चुमावन गीत, इस तरह से गाते हैं चुमावन गीत। चुमावन गीत। सोना केरा धारा मोती रंगल अछत अगले बिगले गौरा गाथा घुमाए 60 केरा चौरा ललाही दूब चुमावे बाहर भेलई गिया तोरा रे बाबू जे तो कन्या बर लाख बरिस। ये चुमावन गीत है। सोना केरा धारा मोती रंगल अछत अगले बिगले गौरा गाथा घुमाए 60 केरा चौरा लहा लही दूब चुमावे बाहर गेलै गिया तोरा रे बाबू जियाए तो कन्या बर लाख बरिस। ये चुमावन गीत है। सोना केरा धारा मोती रंगल छत सोना केरा धारा मोती रंगल छत अगले बिगले गौरा गाथा घुमाए 60 केरा चौरा लहा लही दूब चुमावे बाहर भेलै गिया तोरा रे बाबू जी तो कन्या बर लाख बरिस। ये चुमावन गीत है। सोना केरा धारा मोती रंगल छत लगावे बिगले गौरा गाथा घुमावे 60 केरा चौरा ललाही धूप चुमावे बाहर गेलै गिया तोरा रे बाबू जी तो कन्या बार लाख बरिस। ये चुमावन गीत है। ये जो बोले अभी चुमावन गीत है। अब है महावारी गीत। महावारी गीत इस प्रकार है। गणगौर करवा चौथ जो है वो महावारी गीत के अंतर्गत आते हैं। गणगौर करवा चौथ महावारी गीत के अंतर्गत आएगा। गणगौर करवा चौथ महावारी गीत के अंतर्गत आएगा। महावारी गीत, मुंडन संस्कार गीत, तिरागमन गीत, ये संस्कार विषय गीत है। एड़ी पैरिया के दून मैना दुरेला बेरा बीती गेल रे असरा टूटी गेल डंडा पोटरवा के मन मैना दुरेला बेरा बीती गेल रे असरा टूटी गेल भाई कर टड़िया के दूर मैना टुरेला बेरा बीती गेल रे असरा टूटी गेल। एक हरिया डमकच है। एरी पैरिया के टून मैना टुरेला बेरा बीती गेल रे असरा टूटी गेल डंडा पेटरवा के दूर मैना टुरेला बेरा बीती गेल रे असरा टूटी गेल बाही कटरिया के दूर मैना टुरेला बेता बीती गेल रे असरा टूटी गेल। ये एकरिया डमकच, एकरिया डमकच, ये जो गीत बोले एक हरिया डमकच है। एक हरिया डमकच, एक हरिया डमकच, एक हरिया डमकच। एड़ी पैरिया के टूर मैना टुरेला बेरा बीती गेल रे आशा टूटी गेल डंडा पोटरवा के टूर मैना टुरेला बेरा बीती गेल रे आशा टूटी गेल भाई कटरिया के टूर मैना टुरेला बेटा बीती गेल रे आशा टूटी गेल। एक हरिया डमकच गीत है ये। एडी पैरिया के टूर मैना टुरेला बेरा बीती गेल रे आशा टूटी गेल डंडा पेरवा के टूर मैना टुरेला बेरा बीती गेल रे आशा टूटी गेल भाई कटरिया के टूर मैना टुरेला बेरा बीती गेल रे आशा टूटी गेल। एक हरिया डमकच गीत है ये। एक हरिया डमकच गीत, एक हरिया डमकच गीत है। एड़ी पैरिया के टूर मैना टुरेला बेरा बीती गेल रे आशा टूटी गेल डंडा पेटरवा के टूर मैना टुरेला बेरा बीती गेल रे आशा टूटी गेल भाई कटरिया के टूर मैना टुरेला बेरा बीती गेल रे आशा टूटी गेल। एक हरिया डमकच गीत। अगला है, ये भी एक खरिया डमकच गीत बोल रहे हैं। भाई तोर लानल बुथु हंस राजा घोड़ा रे, छतरा तोर लाल रे, हिंगोली जहाज कैसने करेला रे, हंस राजा घोड़ा रे, कैसन करेला हिंगोली जहाज, सलसल करेला रे, हंस घोड़ा राजा घोड़ा रे, झलझल करेला हिंगोली जहाज। एक खरिया डमकच गीत है ये, एक खरिया डमकच। भाई तोर लानल बुथु हंस राजा घोड़ा रे, छतरा तोर लाल रे, हिंगोली जहाज कैसने करेला रे, हंस राजा घोड़ा रे, कैसन करेला हिंगोली जहाज, सलसल करेला हंस राजा घोड़ा रे, झलझल करेला हिंगोली जहाज। एक खड़े डमकच गीत है ये। लोकगीत के क्षेत्र में सावन माह का गीत का विशेष महत्व है। मतलब सावन माह का गीत का विशेष महत्व है। लोकगीत के क्षेत्र में सावन माह का गीत का विशेष महत्व है। एंडी पायरिया डोहरा सिकरी के जग उचकच खेलवैया के लागे झुपनी, बाएं टड़िया डोहरा सिकरी के जन डमकच खेलवैया आगे के लागे झुपनी। ये डमका झुमटा गीत है। एक नामी डाकू जग जनात जहान, एक नामी डाकू जग जना जहान, गोई रत्नाकर नामक ऋषि चवन संतान, विप्र जन्म करे करम नदान नदान, गोई नित अग्नित मारे मनु के प्राण, एक दिवस कहे बरमहा सुख खान खान। ये डमकच गीत है। ये मतलब रत्नाकर डाकू वाला गीत है और डमकच गीत है। एक नामी डाकू जग जनत जहान, एक नामी डाकू जग जनत जहान, गोर रत्नाकर नामक ऋषि चवन संतान, विप्र जन्म करे करम नदान नदान, गोय नित अनगिनत मारे मनु के प्राण, गोय नित अनगिनत मारे मनु के प्राण, एक दिवस कहे बरमहा सुख खान खान। डमकच गीत है ये डमकच गीत, ये जो गीत है डमकच गीत। एक नामी डाकू जग जनत जहान, गोय रत्नाकर नामक ऋषि चवन संतान, विप्र जन्म करे करम नदान नदान, गोय नित अनगिनत मारे मनु के प्राण। ये डमकच गीत है। बारहमासा गीत में 6 ऋतु का वर्णन है। आगे बोल रहे हैं डमकच दोहरी पहर राग, डमकच दोहरी पहर राग। आगे आगे रामचंद्र पाछे भैया लक्ष्मण, हमर लिखल बनवासे करम दोष, राम चल बनवासे करम दोषे, गुरु भैया रामचंद्र गुरु भैया लक्ष्मण, विधि लिखल नहीं टरे करम दोषे, राम चलल बनवासे करम दोषे। डमकच दोहरी राग पहर, दोहरी पहर राग है। डमकच दोहरी पहर राग, डमकच दोहरी पहर राग है। आगे आगे रामचंद्र पाछे भैया लक्ष्मण, हमार लिखल बनवास से करम को दोषे, राम चलल बनवास से करम दोषे, गुरु भैया रामचंद्र गुरु भैया लक्ष्मण, विधि लिखल नहीं टरे करम दोषे, राम चलल बनवास से करम दोषे। डमकच दोहरी पहर राग है। सावन मासे करेली फूली गेल, करेली फूली गेल, खोपा बाथू रे सिनेमा देखे जाब। दमकच थपड़ी गीत है ये, मतलब सिनेमा देखने जाओ थप्पड़ मार दो। सावन मासे करेली फूली गेल, करेली फूली गेल, दमकच थपड़ी गीत है। सावन मासे करेली फूली गेल, करेली फूली गेल, दमकच थपड़ी गीत है ये। राती कहली पिया दिया गवाए देमू, तैया में की गया हो पिया, चपनी लागत पुपुर बाजे तो पिया बोले हो पिया, चवनी लागत पूरा। डमका झुमटा गीत है ये। राती कहली पिया दिया गवाए देमू, तैया में गया हो पिया, चपनी लागत पुपुर तो पिया बजाए पिया बोले हो पिया, चवनी लागल पूरा। ये डमका झुमटा गीत है। डमका झुमटा गीत, डमका झुमटा गीत। राती कहली पिया दिया गवाए देमू, तया में की गया हो पिया, चपनी लागत पुपुर बजाए तो पिया बोले हो पिया, चवनी लागल पूरा। डमका झुमटा गीत है। जेठ बैखाक मासे मड़वा फांदवल, घरे ना एको मुठा ऋणो नी मिले, करबू कैसे। ये डमकच दूसरा पहर राग गीत है। डमकच दूसरा पहर राग गीत। डमकच दूसरा पहर राग गीत। डमकच दूसरा पहर राग गीत। जेठ बैसाख मास ए मड़वा फांदवल, घरे ना एको मुठा रीनो ना नहीं मिले, करबू कइसे करो कवन उपाय करू कइसे। डमकच दूसरा पहर राग गीत है। डमकच दूसरा पहर राग गीत। जेठ माइके बैसाख मासे मड़वा फांदवल, एको ना मुठा रीनो नी मिले, करबू कइसे करो कौन उपाय करमू कइसे। डमकच दूसरा पहर राग गीत है। आगे दोहरी डमकच श्रेष्ठ गीत बोल रहे हैं ना, दोहरी डमकच श्रेष्ठ गीत। उमा उमा हरियर सुर मुनि आर भो, गाओ पवन गुण परम सुखार करुणा करू, हरूर अंधकार करू, हम निपटे वार करू करू करुण करू, काशी के देहु बल बुद्धि विस्तार हो। रमा उमा हरिहर सुर मुनि आर हो, गाओ पवन गुण परम सुखार करुणा करू, हरु उर अंधकार करू करुणा करू, हम निपटे वार करुण करू, काशी के देहु बल बुद्धि विस्तार हो। ये डोहरी डमकच गीत है। डोहरी डमकच श्रेष्ठ गीत है ये डोहरी डमकच श्रेष्ठ गीत। उमा उमा हरियर सुर मुनि आर हो, गाओ पवन गुण परम सुखार करुणा करू, हरु और अंधकार करू करुणा करू, हम निपटे वार करुणा करू, घासी के देहु बल बुद्धि विस्तार हो। ये डोहरी डमकच गीत है।